ବିଜୁବାବୁଙ୍କ ନାମରେ ଗୋଟିଏ ଦଳ ରହିଛି। 24 ବର୍ଷ ଶାସନରେ ରହିଥିଲେ। ବିଜୁବାବୁଙ୍କ ଅସ୍ଥି କଳସ ସଂରକ୍ଷଣ ପାଇଁ ଜାଗା ଖଣ୍ଡିଏ ନାହିଁ। ସ୍ୱର୍ଗଦ୍ୱାରରେ ଥିବା ବିଜୁ ସମାଧିପୀଠ ଭଙ୍ଗାଯିବା ପରେ ଜଗନ୍ନାଥ ସେନା ଅସ୍ଥି ଅବଶେଷ କଳସରେ ପୁରାଇ ପୁରୀ ଅର୍ବାନ ହାଟ ପରିସରରେ ଥିବା ଏକ କୋଠରୀରେ ସଂରକ୍ଷଣ କରି ରଖୁଛନ୍ତି। ଏ ସମ୍ପର୍କରେ ସେନାର ଆବାହକ ପ୍ରିୟଦର୍ଶନ ପଟ୍ଟନାୟକ କୁହନ୍ତି, ବିଜୁବାବୁଙ୍କ ପ୍ରତି ପ୍ରକୃତ ଆନ୍ତରିକତା ନାହିଁ। କଳସ ସୁରକ୍ଷିତ ଜାଗା ଖଣ୍ଡିଏ ନାହିଁ। ଏଣୁ ସେନା ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି ଯେ ଇଣ୍ଡୋନେସିଆର ବରପୁତ୍ର ବିଜୁବାବୁଙ୍କ ଏହି ଅସ୍ଥି କଳସ ଇଣ୍ଡୋନେସିଆକୁ ସମର୍ପଣ କରିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ବିଜୁବାବୁଙ୍କ ଉପଯୁକ୍ତ ସମ୍ମାନ ଦେବା ପାଇଁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଓ କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନଙ୍କୁ ନିବେଦନ କରାଯାଇଛି। ସେନା ପକ୍ଷରୁ 5 ତାରିଖ ଦିନ ବିଜୁ ଜୟନ୍ତୀରେ ଅର୍ବାନ ହାଟରେ ଥିବା କୋଠରୀରେ ସେନାର କର୍ମୀମାନେ ଉପସ୍ଥିତ ରହି ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ସହ ଦୀପଦାନ କରିଥିଲେ। दल 24 वर्ष शासन 24 डिस्ट्रिक्ट जगह नहीं उपयुक्त स्थान सम्मानित करने को मोहन माझी और धर्मेन्द्र प्रधान निकट में आम दाबी पट्टनायक अमर रहे। जवाब दियो आज विजुबाबू जयंती पवित्र जयंती रे अर्बान हाटर 14 नंबर कोठरी विजु पट्टनायक ताला पकई रखा जाइथिला गत सरकार रे एबे खोलिला ई सरकार रे आमे आसिलु विजु जयंती रे एठी ताकु सम्मान देलु दीपदान कलु ताकर अस्थि अवशेष को आमे आनिके एठी रखिथिलु स्वर्गद्वार जदन समाधि भंगा हला आमे आंदोलन करथिलु समाधि भंगा हो ना समाधिटा स्वर्गद्वारटा आज विजु पट्टनायक देखली जानी पट्टनायक तापर गमांग कली हेमान परदिन मोहन एमती समाधि सरीज ए स्वर्गद्वार सरीज आम बचू आम पढ़ाबू कौटी तेणुक मशाणी भूमि को कहीं कभर करें तेणु विजु पट्टनायक जो मशाणी भूमि रखी बेआईन थी भंगा है तेणुक गोटे बड़ जगार सुंदर के रखार दायित्व कार था ना सरकार 24 वर्ष विजु जनता दल देखिए आउ क्या नार कर देखी दिंतु नवीन जनता दल पांडियान जनता दल देखीदबा कि ना विजु बाबू को खाली कुंभीर कांदना ऊपर भल पाइबा भीतर भल पाइबा होता है वेदांत को 12,000-14,000 एकर जगह देले पोस्को को 10,000 एकर देले 10 डिसिमिल जगह विजु बाबू दे पाइलेनी जहाँ को पुआ आज से बसुंदी ताले इटा कर्तव्य कहार सी पुआ हबार कर्तव्य पालन कले कि दल पालन कला कुंभीर कांदना कर विजु बाबू आम शाला सबू मिछ यदि प्रकृत में भल पाई था अस्थि की कांधे नहीं था विजु पट्टनायक नेला भाया आम उठे सेठू कि कांधे मुंडे आनी 800 टंकार गरा किणु आ माटी हांडी गुड़ा पड़ी था पुरीकी आनीचु यहाँ कोला कथा ओडिशावासी जाना दरकार। जय जगन्नाथ।